तो नमस्ते प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल ज़बरदस्त, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल हिट मेटर सावन स्पेशल भोजपुरी बोलबम के गाना। तो उम्मीद करते हैं रउआ सबके कि बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कईतनी तो 100% बा कि गाना और मार्केट में ब्लास्ट करी। हर डीजे पर हर जगह और गाना ही ब्लास्ट करी मार्केट में। लेकिन इससे पहले रउआ समझ से एगो बात कहल चाहब कि अगर हुआ गायकी में इंटरेस्ट बा, गायकी में कदम रखले बानी, गायकी पसंद बा रुआ के, अब बढ़िया मेटर नहीं मिलत रुआ समन के, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिल पात रुआ समन से कि रुआ अगर हमारा चैनल पर आ गए बनी तो रुआ सबके निराश भेले के जरूरत नहीं है। काहे से कि रुआ समन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रुआ कोनो भी ट्रैक पर गाना लिखवा सकिले। ऑर्केस्ट्रा सॉन्ग, लव सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे बोलबम के गाना, चाहे रक्षाबंधन के गाना, चाहे विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे वो अपना मन पसंद के कोनो भी गाना, चाहे नया कंपोजिशन गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उसी चार्ज पर। तो ऐसे कहल चाहब रुआ समझ से कि रुआ अगर मैं चैनल पर आ गए बनी और चैनल पर पहला बार बानी, चैनल पर नया बनी तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ समझ के मिले। अगर वीडियो अच्छा लगा तो रुआ सब करते वो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देना करते हो आज के मीटर देखा जाए कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ये रुआ समझ के हम गा के बताओ तो नहीं। उम्मीद करती रुआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। देखिए एगो लड़की अपना सखी से कैसे कहती है कि कैले बानी हम सावन के सोमारी, धरे के बावे भोरे छापर से गाड़ी। हे सखी सुनो कि कैले बानी हम सावन के सोमारी, धरे के बावे भोरे छापर से गाड़ी। रोड पे कंवरियन के लागल देख यारी मेले बा, कि रोड पे कंवरियन के लागल देखो भारी मेले बा। सखी हो जातानी हम देव घर, किराया मजनुआ देले बा। सखी हो जातानी हम देव घर, किराया मजनुआ देले बा। सखी हो जातानी हम देव घर, किराया मजनुआ देले बा। कि कैले बानी हम सावन के सोमारी, धरे के बावे भोरे छापरा से गाड़ी। रोड पे कांवरियन के लागल देखो भारी मेले बा, कि रोड पे कांवरियन के लागल देखो भारी मेले बा। सखी हो जातानी हम देव घर, किराया मजनुआ देले बा। सखी हो जातानी हम देव घर, किराया मजनुआ देले बा। तो उम्मीद करते हैं मीटर वो सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाओल चाहते हैं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रुआ कॉल कर सके या व्हाट्सअप कर सके, रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। लेकिन ऐसे पहले रुआ समझ से एगो बात कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम गायक ना ही रुआ समझ के खाली बता सकिले, समझा सकिले। ये रउआ ऊपर डिपेंड करता हुआ जितना बढ़िया से गायकी करब उतना बढ़िया से गाना राउंड मार्केट में ब्लास्ट करी। तो चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेकर। तब तक के लिए अनुमति चाहते हैं रउआ सबसे। तो नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय श्री शंभो, जय माता दी।